मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात दे 110वें एपिसोड च तुं'दा स्वागत ऐ। म्हेशां आह्ला लेखा इस बारी बी असेंगी तुं'दे केईं सारे सुझाऽ, इनपुट ते टिप्पणियां मिलियां न। ते सदा आह्ला लेखा इस बारी बी एह् चुनौती ऐ जे एपिसोड च केह्ड़े-केह्ड़े विशें गी शामल कीता जा। मिगी सकारात्मकता कन्नै भरोचे दे इक शा बधियै इक इनपुट मिले न। इं'दे च बड़े सारे ऐसे देशवासियें दा जिकर ऐ जेह्ड़े दूएं लेई मेद दी किरण बनियै उं'दे जीवन च बेहतरी आह्नने च जुटे दे न। साथियो, किश गै दिनें परैंत 8 मार्च गी अस महिला दिवस मनागे। एह् खास ध्याड़ा देसै दी विकास यात्रा च नारी शक्ति दे योगदान गी नमन करने दा मौका होंदा ऐ। महाकवि भरतियार जी होरें आखेआ ऐ जे दुनिया उसलै गै समृद्ध होग जिसलै महिलाएं गी बरोबर दे मौके मिलङन। अज्ज भारत दी नारी शक्ति हर खेतर च तरक्की दियें नमियें उंचाइयें गी छूहा करदी ऐ। किश ब'रे पैह्ले तगर कु'न्नै सोचेआ हा जे साढ़े देशै च ग्रां च रौह्ने आह्ली महिलां बी ड्रोन डुआङन, पर अज्ज एह् मुमकिन होआ करदा ऐ। अज्ज ते ग्रां-ग्रां च ड्रोन दीदी दी इन्नी चर्चा होआ करदी ऐ। हर कुसै दी जबान पर "नमो ड्रोन दीदी, नमो ड्रोन दीदी" एह् चली पेआ ऐ। हर कोई इं'दे विशे च चर्चा करा करदा ऐ। इक बड़ी बड्डी जिज्ञासा पैदा होई ऐ ते इस करियै में बी सोचेआ जे की नेईं इस बारी मन की बात च इक नमो ड्रोन दीदी कन्नै गल्ल कीती जा। साढ़े कन्नै इस बेल्लै नमो ड्रोन दीदी सुनीता जी जुड़ी दियां न, जेह्ड़ियां उत्तर प्रदेश दे सीतापुर थमां न। आओ, उं'दे कन्नै गल्ल करने आं। सुनीता देवी जी, तुसेंगी नमस्कार। नमस्ते सर। अच्छा सुनीता जी, पैह्ले में तुं'दे विशे च जानना चाह्न्नां, तुं'दे परोआर दे विशे च जानना चाह्न्नां। बिंद किश दस्सी देओ। सर, साढ़े परोआर च द'ऊं बच्चे न, अस आं, कैंत न, माता जी न मेरियां। तुं'दी पढ़ाई किन्नी होई दी ऐ सुनीता जी? सर, बीए फाइनल ऐ। ते उ'आं घरै च कारोबार बगैरा केह् ऐ? कारोबार बगैरा खेतीबाड़ी सरबंधत करने आं, खेती बगैरा। अच्छा सुनीता जी, एह् ड्रोन दीदी बनने दा तुं'दा सफर कि'यां शुरू होआ? तुसेंगी सिखलाई कुत्थै मिली? कि'यां-कि'यां बदलाव केह् आया? में पैह्ले थमां जानना ऐ। जी सर, सिखलाई साढ़ी फूलपुर इफको कंपनी च होई ही, इलाहाबाद च, ते उत्थुआं असेंगी सिखलाई मिली ऐ। तां तदूं तगर तुसें ड्रोन दे विशे च सुनेआ हा कदें? सर, सुनेआ नेईं हा, इक बारी इ'यां दिक्खे हे। कृषि विज्ञान केंद्र जेह्ड़ा सीतापुर दा ऐ, उत्थें असें दिक्खेआ हा, पैह्ली बारी उत्थें दिक्खेआ हा असें ड्रोन। सुनीता जी, में एह् समझना ऐ जे मन्नो तुस पैह्ले दिन गे। जी। पैह्ले दिन तुं'दा ड्रोन दस्सेआ होग, फ्ही किश बोर्ड पर पढ़ाया गेआ होग, कागज पर पढ़ाया गेआ होग, फ्ही मैदान च लेई जाइयै अभ्यास केह्-केह् होआ होग, तुस मिगी समझाई सकदियां ओ पूरा वर्णन? जी, जी सर। पैह्ले दिन सर अस लोक जिसलै गे, उसलै उं'दे दूए दिन थमां साढ़ी लोकें दी सिखलाई शुरू होई ही। पैह्लें ते थ्योरी पढ़ाई गेई ही, फ्ही क्लास चली, फ्ही द'ऊं दिन क्लास च ड्रोन च केह्ड़े-केह्ड़े हिस्से न, कि'यां-कि'यां तुसें केह्-केह् करना ऐ, एह् सारियां चीजां थ्योरी च पढ़ाइयां गेइयां हियां। त्रिये दिन सर साढ़ा लोकें दा इम्तेहान होआ हा। ओह्दे परैंत फ्ही सर इक कंप्यूटर पर बी पेपर होआ हा, मतलब पैह्लें क्लास चली, ओह्दे परैंत टैस्ट लैता गेआ, फ्ही प्रैक्टिकल करवाया गेआ हा साढ़े लोकें दा, मतलब ड्रोन कि'यां डुआना ऐ, कि'यां-कि'यां मतलब तुसें नियंत्रण कि'यां सांभना ऐ, हर चीज सखाई गेई ही प्रैक्टिकल दे तौर च। फ्ही ड्रोन कम्म केह् करग, ओह् कि'यां सखाया? सर, ड्रोन कम्म करग जे जि'यां हुनै फसल बड्डी होआ'रदी ऐ, बरसांती दा मौसम जां किश बी इ'यां बरसात च दिक्कत होंदी खेतरें च, फसल च, अस लोक अंदर नेईं बड़ी सकने आं, तां कि'यां मजूर अंदर जाग? तां एह्दे राहें बड़ा लाह् करसानें गी होग ते उत्थै खेतर च बड़ना बी नेईं पौग। साढ़ा ड्रोन, जेह्ड़ा अस मजूर लेइयै अपने कम्म करने आं, ओह् साढ़ा ड्रोन कन्नै मेड़ पर खड़ोइयै अस अपना ओह् करी सकने आं। कोई कीड़ा मकोड़ा जेकर खेतरै दे अंदर ऐ, ओह्दे थमां असेंगी सावधानी बी बरतनी पौग। कोई दिक्कत नेईं होई सकदी ऐ ते करसानें गी बी बड़ा खरा लग्गा करदा ऐ। सर, अस 35 घमांह् स्प्रे करी चुके दे आं हुनै तगर। तां करसानें गी बी समझ ऐ जे एह्दा लाह् ऐ? जी सर, करसानें गी बड़ी संतुश्टि ऐ। आखा करदे न जे बड़ा खरा लग्गा करदा ऐ। समें दी बी बचत होंदी ऐ। सारी सुविधा अस आपूं दिक्खने आं, पानी, दवाई, सब किश कन्नो कन्नी रक्खने आं। ते असें लोकें गी छड़ा आइयै खेतर दस्सना पौंदा ऐ जे कुत्थुआं कुत्थै धोड़ी मेरा खेतर ऐ, ते सारा कम्म अद्धे घैंटे च गै निपटाई दिन्नी आं। तां एह् ड्रोन दिक्खने लेई होर लोक बी औंदे होङन फ्ही तां? सर, बड़ी भीड़ लग्गी जंदी ऐ। ड्रोन दिक्खने लेई बड़े सारे लोक आई जंदे न। जेह्ड़े बड्डे-बड्डे करसान लोक न, ओह् लोक नंबर बी लेई जंदे न जे अस बी तुसेंगी सद्दगे स्प्रे आस्तै। अच्छा, की जे मेरा इक मिशन ऐ लखपति दीदी बनाने दा। जेकर अज्ज देश भरै दियां भैनां सुनै करदियां न, तां इक ड्रोन दीदी अज्ज पैह्ली बारी मेरे कन्नै गल्ल करा करदी ऐ, तां केह् आखना चाह्गियां तुस? जि'यां अज्ज में इक्कली ड्रोन दीदी आं, तां नेहियां गै ज्हारां भैनां अग्गें औन। जे मेरे जनेही ड्रोन दीदी ओह् बी बनन ते मिगी बड़ी खुशी होग। जे इसलै में इक्कली आं, मेरे कन्नै होर ज्हारां लोक खड़े होङन तां बड़ा खरा लग्गग जे अस इक्कले नेईं, बड़े सारे लोक साढ़े कन्नै ड्रोन दीदी दे नांऽ कन्नै पन्छाने जंदे न। चलो सुनीता जी, मेरी तरफा तुसें गी मती-मती बधाई। एह् नमो ड्रोन दीदी, एह् देशै च कृषि गी आधुनिक बनाने दा इक बड़ा बड्डा जरिया बना करदियां न। मेरियां मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद, धन्नवाद सर। धन्नवाद। साथियो, अज्ज देशै च कोई बी खेतर ऐसा नेईं ऐ जेह्दे च देशै दी नारी शक्ति पिच्छे रेही गेदी होऐ। इक होर खेतर जित्थै महिलाएं अपनी नेतृत्व समर्थ दा बेहतरीन प्रदर्शन कीता ऐ, ओह् ऐ कुदरती खेती, जल संरक्षण ते स्वच्छता। रसैनें कन्नै साढ़ी धरती माता गी जेह्ड़ा कश्ट होआ करदा ऐ, जेह्ड़ी पीड़ होआ करदी ऐ, जेह्ड़ा दर्द होआ करदा ऐ, साढ़ी धरती माता गी बचाने च देशै दी मातृ शक्ति बड्डी भूमिका निभा करदी ऐ। देशै दे कोने-कोने च महिलां हून कुदरती खेती गी विस्तार देआ करदियां न। अज्ज जेकर देशै च जल जीवन मिशन दे तैह्त इन्ना कम्म होआ करदा ऐ, तां एह्दे पिच्छै पानी समितियें दी बड़ी बड्डी भूमिका ऐ। इस पानी समिति दा नेतृत्व महिलाएं दे गै कोल ऐ। एह्दे अलावा बी धियां भैनां जल संरक्षण लेई चतरफा कोशश करा करदियां न। मेरे कन्नै फोन लाइन पर ऐसी गै महिला न, कल्याणी प्रफुल्ल पाटिल जी। एह् महाराष्ट्र दी रौह्ने आह्लियां न। आओ, कल्याणी प्रफुल्ल पाटिल जी हुंदे कन्नै गल्ल करियै उं'दा तजुर्बा जानने आं। कल्याणी जी, नमस्ते। नमस्ते सर जी, नमस्ते। कल्याणी जी, पैह्लें तां तुस अपने विशे च, अपने परोआर दे विशे च, अपने कम्म-काज दे विशे च बिंद दस्सो। सर, में एमएससी माइक्रोबायोलॉजी आं ते मेरे घरै च मेरे पतिदेव, मेरी सस्स ते मेरे द'ऊं बच्चे न ते 3 ब'रें थमां में अपने ग्राम पंचायत च कम्म करै करनी आं। ते फ्ही ग्रां च खेती दे कम्मै च लग्गी गेइयां, की जे तुं'दे कोल बुनियादी जानकारी बी ऐ, तुं'दी पढ़ाई बी इस्सै खेतर च होई दी ऐ ते हून तुस खेती च जुड़ी गेइयां ओ, तां केह्ड़े-केह्ड़े नमें प्रयोग कीते न तुसें? सर, जेह्ड़ी 10-40 दी साढ़ी बनस्पति ऐ, उसगी किट्ठा करियै ओह्दे कन्नै असें आर्गेनिक स्प्रे बनाया। जि'यां जे अस कीड़ेदार बगैरा स्प्रे बना करने आं, तां ओह्दे कन्नै साढ़े लेई जेह्ड़े फायदेमंद कीड़े होंदे न, ओह् बी नश्ट होआ करदे न ते साढ़ी मिट्टी प्रदूशत होंदी ऐ। तां जेह्ड़ियां रसैनी चीजां पानी च घुलै-मिलै करदियां न, ओह्दी बजह करी साढ़े शरीरै पर बी नुकसानदायक नतीजे सामनै आवा करदे न। उस स्हाब कन्नै अस घट्ट कोला घट्ट कीड़ेदार दवाइयें दा इस्तेमाल करने आं। तां इक चाल्ली कन्नै तुस पूरी चाल्ली कुदरती खेती बक्खी जा करदियां ओ। हां, जेह्ड़ी साढ़ी पारंपरिक खेती ऐ, सर, नेही असें कीती ही पिछले ब'रे। केह् अनुभव आया कुदरती खेती च? सर, जेह्ड़ियां साढ़ी महिलां न, उ'नेंगी जेह्ड़ा खर्चा ऐ, ओह् घट्ट लग्गा ते जेह्ड़े साढ़े उत्पाद न, सर, तां ओह् हल पाइयै असें कीड़ेदार दवाइयें दे बगैर ओह् कीता, की जे हून कैंसर दे सबूत जेह्ड़े बधै करदे न। जि'यां शैह्री हिस्सें च तां है गै, पर ग्रां च बी ओह्दा सबूत बधै करदा ऐ। तां उस स्हाब कन्नै जेकर अपने अग्गें दे परोआर गी तुसें सुरक्षत करना ऐ, तां एह् बत्त अपनाना जरूरी ऐ। इस स्हाब कन्नै ओह् महिलां बी सक्रिय भागीदार एह्दे अंदर नजरी आवै करदियां न। अच्छा कल्याणी जी, तुसें किश जल संरक्षण च बी कम्म कीता ऐ, ओह्दे च केह् कीता ऐ तुसें? सर, बरखा दे पानी दा संरक्षण, जेह्ड़ी साढ़ी सरकारी जिन्नियां बी इमारतां न, जि'यां जे प्राथमिक शाला होई, आंगनबाड़ी होई, साढ़ी ग्राम पंचायत दी जेह्ड़ी इमारत ऐ, उत्थै जेह्ड़ा पानी ऐ बरखा दा, ओह् सारा किट्ठा करियै असें इक थाह्रै पर किट्ठा कीते दा ऐ। ते जेह्ड़ी रिचार्ज शाफ्ट ऐ सर, जेह्ड़ा बरखा दा पानी जेह्ड़ा पौंदा ऐ, ओह् जमीं दे अंदर रसी जाना लोड़चदा। तां उस स्हाब कन्नै असें 20 रिचार्ज शाफ्ट साढ़े ग्रां दे अंदर त्यार कीते दे न ते 50 रिचार्ज शाफ्ट दी मंजूरी थ्होई गेदी ऐ। हून तौले गै ओह्दा बी कम्म चालू होने आह्ला ऐ। चलो कल्याणी जी, तुं'दे कन्नै गल्ल करियै बड़ी खुशी होई। तुसें गी मतियां-मतियां शुभकामनां। सर, धन्नवाद। सर, धन्नवाद। मिगी बी तुं'दे कन्नै गल्ल करियै बड़ी खुशी होई। मतलब, मेरा जीवन संपूर्ण रूप कन्नै सार्थक होआ, ऐसा में मन्ननी आं। बस सेवा करो। चलो, तुं'दा नांऽ गै कल्याणी ऐ, तां तुसें ते कल्याण करना गै करना ऐ। धन्नवाद जी, नमस्कार। धन्नवाद सर, धन्नवाद। साथियो, भामें सुनीता जी होन जां कल्याणी जी, बक्ख-बक्ख खेतरें च नारी शक्ति दी कामयाबी बड़ी प्रेरणा देने आह्ली ऐ। में इक बारी फ्ही साढ़ी नारी शक्ति दे इस जज्बे दी दिलै कन्नै सराह्ना करना। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज साढ़े सभनें दे जीवन च टैक्नालोजी दा म्हत्तव बड़ा बधी गेआ ऐ। मोबाइल फोन, डिजिटल उपकरण साढ़ी सभनें दी जिंदगी दा अहम हिस्सा बनी गेदे न। पर क्या तुस कल्पना करी सकदे ओ जे डिजिटल उपकरणें दी मदाद कन्नै हून वन्य जीवें दे कन्नै तालमेल ब्हालने च बी मदाद मिला करदी ऐ? किश दिनें परैंत 3 मार्च गी विश्व वन्य जीव दिवस ऐ। इस ध्याड़े गी वन्य जीवें दे संरक्षण दे प्रति जागरूकता फैलाने दे मकसद कन्नै मनाया जंदा ऐ। इस ब'रे विश्व वन्य जीव दिवस दे विशे सार च डिजिटल इनोवेशन गी सभनें शा उप्पर रक्खेआ गेआ ऐ। तुसें गी एह् जानियै खुशी होग जे साढ़े देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें च वन्य जीवें दे संरक्षण लेई तकनीकें दा बड़ा इस्तेमाल होआ करदा ऐ। पिछले किश ब'रें च सरकार दे जतनें करी देसै च चित्तरें दी गिनतरी बधी ऐ। महाराष्ट्र दे चंद्रपुर दे टाइगर रिजर्व च चित्तरें दी गिनतरी 250 थमां मती होई गेई ऐ। चंद्रपुर जिले च इंसान ते चित्तरें दे संघर्ष गी घट्ट करने लेई आर्टिफिशियल इंटेलिजेंस दी मदाद लैती जा करदी ऐ। इत्थै ग्रां ते जंगल दी हद्द पर कैमरे लाए गे न। जिसलै बी कोई चित्तरा ग्रां दे नेड़े औंदा ऐ, तां एआई दी मदाद कन्नै मकामी लोकें गी मोबाइल पर अलर्ट थ्होई जंदा ऐ। अज्ज इस टाइगर रिजर्व दे आले-दुआले दे 13 ग्राएं च इस बवस्था करी लोकें गी बड़ी सुविधा होई गेई ऐ ते चित्तरें गी बी सुरक्षा थ्होई ऐ। साथियो, अज्ज युवा उद्यमी बी वन्य जीव संरक्षण ते पर्यावरण दे अनुकूल सैलसफे लेई नमियां-नमियां काढां सामने आह्ना करदे न। उत्तराखंड दे रुड़की च रोटोर प्रिसीजन ग्रुप ने wild life institute of India दे सैह्योग कन्नै ऐसा ड्रोन त्यार कीता ऐ, जेह्दे कन्नै केन नदी च मगरमच्छें पर तक्क रक्खने च मदाद मिला करदी ऐ। इस्सै चाल्ली बेंगलुरु दी इक कंपनी ने बघीरा ते गरुड़ नांऽ दा ऐप त्यार कीता ऐ। बघीरा ऐप कन्नै जंगल सफारी दे दरान गड्डी दी रफ्तार ते दूई गतिविधियें पर तक्क रक्खी जाई सकदी ऐ। देसै दे केईं टाइगर रिजर्व च एह्दा इस्तेमाल होआ करदा ऐ। आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते इंटरनेट ऑफ थिंग्स पर आधारित गरुड़ ऐप गी कुसै सीसीटीवी कन्नै जोड़ने पर असल समें च कन्नो-कन्नी अलर्ट थ्होन लगी पौंदा ऐ। वन्य जीवें दे संरक्षण दी दिशा च इस किस्मै दे हर जतन कन्नै साढ़े देसै दी जैविक बन्न-सबन्नता होर सग्गोसार होआ करदी ऐ। साथियो, भारत च ते कुदरत दे कन्नै तालमेल साढ़ी संस्कृति दा अनत्रुट्ट हिस्सा रेहा ऐ। अस ज्हारें ब'रें थमां कुदरत ते वन्य जीवें दे कन्नै सह-अस्तित्व दी भावना कन्नै रौंह्दे आए आं। जेकर तुस कदें महाराष्ट्र दे मेलघाट टाइगर रिजर्व जागेओ, तां उत्थें आपूं इसी अनुभव करी सकगे। इस टाइगर रिजर्व दे नेड़े खटकली ग्रां च रौह्ने आह्ले आदिवासी परोआरें सरकार दी मदाद कन्नै अपने घर गी होम स्टे च बदली दित्ता ऐ। एह् उं'दी कमाई दा बड़ा बड्डा जरिया बना करदा ऐ। इस्सै ग्रां च रौह्ने आह्ले कोरकू जनजाति दे प्रकाश जामकर जी होरें अपनी 2 कमां जिमीं पर सत्त कमरें आह्ला होम स्टे त्यार कीता ऐ। उं'दे इत्थै रुकने आह्ले सैलानियें दे खाने-पीने दा बंदोबस्त उं'दा परोआर गै करदा ऐ। अपने घरै दे आले-दुआले उ'नें औषधि बूह्टें दे कन्नै अम्ब ते कॉफी दे बूह्टे बी लाए न। एह्दे कन्नै सैलानियें दा आकर्षण ते बधेआ गै ऐ, दूए लोकें लेई बी रोजगार दे नमें मौके बने न। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै पशु पालन दी गल्ल करने आं, तां अक्सर गवें-मंझें तगर गै रुकी जन्ने आं। पर बक्करी बी ते इक अहम पशु धन ऐ, जेह्दी उन्नी चर्चा नेईं होंदी ऐ। देसै दे बक्ख-बक्ख इलाकें च नेकां लोक बक्करी पालन कन्नै बी जुड़े दे न। ओडिशा दे कालाहांडी च बक्करी पालन ग्रां दे लोकें दी रोजी-रुट्टी दे कन्नै-कन्नै उं'दे जीवन स्तरै गी उप्पर आह्नने दा बी इक बड्डा जरिया बना करदा ऐ। इस जतन दे पिच्छे जयंती महापात्रा जी ते उं'दे घरै आह्ले बीरेन साहू जी हुंदा इक बड्डा फैसला ऐ। एह् दौनें बेंगलुरु च प्रबंधन खेतर दे पेशेवर हे, पर इ'नें ब्रेक लेइयै कालाहांडी दे सालेभाटा ग्रां औने दा फैसला कीता। एह् लोक किश ऐसा करना चांह्दे हे जेह्दे कन्नै इत्थूं दे ग्रामीण लोकें दी समस्याएं दा हल बी होऐ, कन्नै गै ओह् सशक्त बी बनन। सेवा ते समर्पण कन्नै भरोची दी अपनी इस्सै सोच दे कन्नै इ'नें माणिकास्तु एग्रो दी स्थापना कीती ते करसानें कन्नै कम्म शुरू कीता। जयंती जी ते बीरेन जी होरें इत्थें इक दिलचस्प माणिकास्तु गोट बैंक बी खोह्लेआ। ओह् सामुदायिक स्तर पर बक्करी पालन गी बढ़ावा देआ करदे न। उं'दे गोट फार्म च करीब दर्जनां बक्करियां न। माणिकास्तु गोट बैंक, इसनै करसानें लेई इक पूरी बवस्था त्यार कीती ऐ। एह्दे राहें करसानें गी 24 म्हीनें लेई दो बक्करियां दित्तियां जंदियां न। 2 ब'रें च बक्करियां 9 शा 10 बच्चें गी जन्म दिंदियां न। इं'दे चा छे बच्चें गी बैंक रखदा ऐ, बाकी उस्सै परोआर गी देई दित्तियां जंदियां न जेह्ड़ा बक्करी पालन करदा ऐ। इन्ना गै नेईं, बक्करियें दी दिक्खभाल लेई जरूरी सेवां बी प्रदान कीतियां जंदियां न। अज्ज 50 ग्राएं दे 1000 शा मते करसान इस जोड़े दे कन्नै जुड़े दे न। उं'दी मदाद कन्नै ग्रां दे लोक पशु पालन दे खेतर च आत्मनिर्भरता बक्खी बधै करदे न। मिगी एह् दिक्खियै बड़ा खरा लगदा ऐ जे बक्ख-बक्ख खेतरें च कामयाब पेशेवर लौह्के करसानें गी सशक्त ते आत्मनिर्भर बनाने लेई नमें-नमें तरीके अपना करदे न। उं'दी एह् कोशश हर कुसै गी प्रेरित करने आह्ली ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़ी संस्कृति दी शिक्षा ऐ परमार्थ परमो धर्मा, यानी दूएं दी मदाद करना गै सभनें शा बड्डी जिम्मेदारी ऐ। इस्सै भावना पर टुरदे होई साढ़े देसै च अनगिनत लोक निस्वार्थ भावना कन्नै दूएं दी सेवा करने च अपना जीवन समर्पित करी दिंदे न। ऐसे गै इक व्यक्ति न बिहार दे भोजपुर दे भीम सिंह भावेश जी। अपने इलाके दे मुसहर जाति दे लोकें बश्कार इं'दे कम्में दी बड़ी चर्चा ऐ। इस करियै मिगी लग्गा जे की नेईं अज्ज इं'दे बारे च बी तुं'दे कन्नै गल्ल कीती जा। बिहार च मुसहर इक बड़ा वंचित समुदाय रेहा ऐ, बड़ा गरीब समुदाय रेहा ऐ। भीम सिंह भावेश जी होरें इस समुदाय दे बच्चें दी पढ़ाई पर अपना ध्यान केंद्रित कीता ऐ तां जे उं'दा भविक्ख उज्जवल होई सकै। उ'नें मुसहर जाति दे करीब 8000 बच्चें दा स्कूल च दाखला करोआया ऐ। उ'नें इक बड्डी लाइब्रेरी बी बनोआई ऐ, जेह्दे कन्नै बच्चें गी पढ़ाई-लखाई दी बेहतर सुविधा मिला करदी ऐ। भीम सिंह जी अपने समुदाय दे सदस्यें लेई जरूरी दस्तावेज बनोआने च, उं'दे फार्म भरने च बी मदाद करदे न। एह्दे कन्नै जरूरी संसाधनें तगर ग्रां दे लोकें दी पुज्ज होर बेहतर होई ऐ। लोकें दी सेह्त बेहतर होऐ, एह्दे लेई उ'नें 100 शा मते मैडिकल कैंप लगोआए न। जिसलै कोरोना दा महासंकट सिरै पर हा, उसलै भीम सिंह जी होरें अपने इलाके दे लोकें गी वैक्सीन लगोआने लेई बी बड़ा प्रोत्साहित कीता। देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें च भीम सिंह भावेश जी जनेह् केईं लोक न जेह्ड़े समाज च ऐसे केईं नेक कम्में च जुटे दे न। इक जिम्मेदार बसनीक दे तौर पर अस इस्सै चाल्ली दी जिम्मेदारियें दी पालमा करगे तां एह् इक सशक्त राष्ट्र दे निर्माण च बड़ा गै मददगार साबत होग। मेरे प्यारे देशवासियो, भारत दी खूबसूरती, इत्थूं दी बन्न-सबन्नता ते साढ़ी संस्कृति दे बक्ख-बक्ख रंगें च बी समाई दी ऐ। मिगी एह् दिक्खियै खरा लगदा ऐ जे किन्ने गै लोक निस्वार्थ भावना कन्नै भारती संस्कृति दे संरक्षण ते इसी सजाने-सवारने दे जतनें च जुटे दे न। तुसेंगी ऐसे लोक भारत दे हर हिस्से च मिली जाङन। इं'दे चा बड्डी गिनतरी उं'दी बी ऐ जेह्ड़े भाशा दे खेतर च कम्म करा करदे न। जम्मू कश्मीर च गांदरबल दे मोहम्मद मान शाह जी पिछले त्र'ऊं द्हाकें थमां गोजरी भाशा गी संरक्षित करने दे जतनें च जुटे दे न। ओह् गुज्जर बक्करवाल समुदाय थमां औंदे न, जेह्ड़ा जे इक जनजाति समुदाय ऐ। उ'नेंगी बचपन च पढ़ाई लेई कठन मेह्नत करनी पौंदी ही। ओह् हर रोज 20 किलोमीटर दा पैंडा पैदल तैऽ करदे हे। इस्सै चाल्ली दी चुनौतियें मझाटै उ'नें मास्टर्स दी डिग्री हासल कीती ते नेह् च गै उं'दा अपनी भाशा गी संरक्षित करने दा निश्चे पक्का होआ। साहित्य दे खेतर च मान शाह जी हुंदे कम्में दा दायरा इन्ना बड्डा ऐ जे इसी करीब 50 संस्करणें च सहेजेआ गेआ ऐ। इं'दे च कवितां ते लोक गीत बी शामल न। उ'नें केईं कताबें दा अनुवाद गोजरी भाशा च कीता ऐ। साथियो, अरुणाचल प्रदेश च तिरप दे बनवंग लोसू जी इक टीचर न। उ'नें वांचो भाशा दे प्रसार च अपना अहम योगदान दित्ता ऐ। एह् भाशा अरुणाचल प्रदेश, नागालैंड ते असम दे किश हिस्सें च बोल्ली जंदी ऐ। उ'नें इक लैंग्वेज स्कूल बनोआने दा कम्म कीता ऐ। वांचो भाशा दी इक लिपि बी त्यार कीती ऐ। ओह् औने आह्ली पीढ़ियें गी बी वांचो भाशा सखा करदे न तां जे इसी लुप्त होने शा बचाया जाई सकै। साथियो, साढ़े देसै च बड़े सारे ऐसे लोक बी हैन जेह्ड़े गीतें ते नृत्यें दे माध्यम कन्नै अपनी संस्कृति ते भाशा गी संरक्षित करने च जुटे दे न। कर्नाटका दे वेंकप्पा अंबाजी सुकेतकर हुंदा जीवन बी इस मामले च बड़ा प्रेरणा देने आह्ला ऐ। इत्थें दे बागलकोट दे रौह्ने आह्ले सुगेतकर जी इक लोक गायक न। इ'नें 1000 शा मते गोंदली गीत गाए न। कन्नै गै इस भाशा च क्हानियें दा बी बड़ा प्रचार प्रसार कीता ऐ। उ'नें बिजन फीस लैते दे सैकड़ें विद्यार्थियें गी सिखलाई बी दित्ती ऐ। भारत च उमंग ते जोश कन्नै भरोचे दे ऐसे लोकें दी कमी नेईं, जेह्ड़े साढ़ी संस्कृति गी लगातार सग्गोसार बना करदे न। तुस बी इं'दे शा प्रेरणा लैओ, किश अपना करने दी कोशश करो, तुसेंगी बड़े संदोख दा अनुभव होग। मेरे प्यारे देशवासियो, 2 दिन पैह्लें गै में वाराणसी च हा ते उत्थै में इक बड़ी गै शानदार फोटो प्रदर्शनी दिक्खी। काशी ते आले-दुआले दे युवाएं कैमरे पर जेह्ड़े पल कैप्चर कीते न, ओह् अद्भुत न। इं'दे च बड़ी फोटोग्राफी ऐसी ऐ जेह्ड़ी मोबाइल कन्नै खिच्ची गेई ही। वाकई अज्ज जेह्दे कोल मोबाइल ऐ, ओह् इक कंटेंट क्रिएटर बनी गेआ ऐ। लोकें गी अपना हुनर ते प्रतिभा दस्सने च सोशल मीडिया ने बी बड़ी मदाद कीती ऐ। भारत दे साढ़े युवा साथी कंटेंट क्रिएशन दे खेतर च कमाल करा करदे न। भामें कोई बी सोशल मीडिया प्लेटफार्म होऐ, तुसें गी बक्ख-बक्ख विशें पर बक्ख-बक्ख समग्री सांझी करदे साढ़े युवा साथी मिली गै जाङन। सैलसफा होऐ, समाजी कम्म होऐ, लोकें दी शमूलियत होऐ जां फ्ही प्रेरणा देने आह्ली जीवन यात्रा, इं'दे कन्नै जुड़े दे भांत-भांत दे कंटेंट सोशल मीडिया पर मौजूद न। कंटेंट क्रिएट करा करदे देसै दे युवाएं दी आवाज अज्ज बड़ी असरदार बनी गेदी ऐ। उं'दी प्रतिभा गी सम्मान देने लेई देसै च नेशनल क्रिएटर्स अवार्ड शुरू कीता गेआ ऐ। एह्दे तैह्त बक्ख-बक्ख श्रेणियें च ओकड़े बदलाव आह्नने आह्ले लोकें गी सम्मानित करने दी त्यारी ऐ, जेह्ड़े समाजी तब्दीली दी असरदार आवाज बनने आस्तै टैक्नोलाजी दा इस्तेमाल करा करदे न। एह् कंटेंट माई गॉव पर चला करदा ऐ ते में कंटेंट क्रिएटर्स गी एह्दे कन्नै जुड़ने लेई गुजारिश करगा। तुस बी जेकर ऐसे दिलचस्प कंटेंट क्रिएटर्स गी जानदे ओ, तां उ'नेंगी नेशनल क्रिएटर्स अवार्ड लेई पक्क गै नामज़द करो। मेरे प्यारे देशवासियो, मिगी इस गल्लै दी खुशी ऐ जे किश दिन पैह्लें गै चुनां आयोग ने इक होर अभियान दी शुरुआत कीती ऐ, मेरा पहला वोट देश के लिए। एह्दे राहें खास तौरै पर फर्स्ट टाइम वोटर्स गी मती शा मती गिनतरी च मतदान करने दी गुजारिश कीती गेई ऐ। भारत गी जोश ते ऊर्जा कन्नै भरोची दी अपनी युवा शक्ति पर गर्व ऐ। साढ़े युवा साथी चुनावी प्रक्रिया च जिन्नी मती शमूलियत करङन, एह्दे नतीजे देसै लेई उन्ने गै लाह्कारी होङन। में बी फर्स्ट टाइम वोटर्स गी गुजारिश करगा जे ओह् रिकार्ड गिनतरी च वोट करन। 18 दा होने दे बाद तुसें गी 18मीं लोकसभा लेई सदस्य चुनने दा मौका मिला करदा ऐ, यानी एह् 18मीं लोकसभा बी युवा आसें मेदें दी प्रतीक होग। इस करियै तुं'दे वोट दा म्हत्तव होर बधी गेआ ऐ। आम चुनाएं दी इस हलचल दे बिच तुस युवा ना छड़ा राजनीतिक गतिविधियें दा हिस्सा बनो, सगुआं इस चर्चा ते बैह्स गी लेइयै बी जागरूक बने दे र'वो। ते चेता रक्खो, मेरा पहला वोट देश के लिए। में देसै दे इन्फ्लुएंसर्स गी बी गुजारिश करङ, भामें ओह् खेढ जगत दे होन, फिल्म जगत दे होन, साहित्य जगत दे होन, दूए पेशेवर होन जां साढ़े इंस्टाग्राम ते यूट्यूब दे इन्फ्लुएंसर्स होन, ओह् बी इस अभियान च बधी चढ़ियै मतदाताएं गी प्रेरित करन। साथियो, मन की बात दे इस एपिसोड च मेरे कन्नै इन्ना गै। देसै च लोकसभा चुनाएं दा म्हौल ऐ ते जनेहा जे पिछली बारी होआ हा, मेद ऐ जे मार्च दे म्हीने च आचार संहिता बी लग्गी जाग। एह् मन की बात दी बड़ी बड्डी कामयाबी ऐ जे पिछले 110 एपिसोड च असें इसी सरकार दे परछामें कोला बी दूर रक्खेआ ऐ। मन की बात च देसै दी सामूहिक ताकत दी गल्ल होंदी ऐ, देसै दी उपलब्धि दी गल्ल होंदी ऐ। एह् इक चाल्ली कन्नै जनता दा, जनता लेई, जनता आसेआ त्यार होने आह्ला कार्यक्रम ऐ। पर फ्ही बी राजनीतिक मर्यादा दी पालमा करदे होई लोकसभा चुनाएं दे इ'नें दिनें च हून अगले 3 म्हीने मन की बात दा प्रसारण नेईं होग। हून जिसलै तुं'दे कन्नै मन की बात च संवाद होग, तां ओह् मन की बात दा 111मां एपिसोड होग। अगली बारी मन की बात दी शुरुआत 111 दे शुभ नंबर कन्नै होऐ, तां एह्दे शा खरा भला केह् होग? पर साथियो, तुसें मेरा इक कम्म करदे रौह्ना ऐ। मन की बात भामें 3 म्हीने लेई रुका करदा ऐ, पर देसै दियां उपलब्धियां थोड़े रुकङन। इस करियै तुस मन की बात हैशटैग दे कन्नै समाज दी उपलब्धियें गी, देसै दियें उपलब्धियें गी सोशल मीडिया पर पांदे र'वो। किश समें पैह्ले इक युवा ने मिगी इक शैल सुझाऽ दित्ता हा। सुझाऽ एह् जे मन की बात दे हुनै तगर दे एपिसोड चा निक्के-निक्के वीडियो यूट्यूब शॉर्ट्स दे रूप च सांझे करने लोड़चदे। इस करियै में मन की बात दे श्रोताएं गी गुजारिश करङ जे ऐसे शॉर्ट्स गी बड़ा मता सांझा करो। साथियो, जिसलै अगली बारी तुं'दे कन्नै संवाद होग, तां फ्ही नमीं ऊर्जा, नमीं जानकारियें दे कन्नै तुं'दे कन्नै मिलगा। तुस अपना ध्यान रक्खो। मता-मता धन्नवाद। नमस्कार।